किसानवाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक न कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार। कोरोना वायरस के खतरे से बचते हुए रबी की फसल की बिक्री, सरकारी खरीद, नई फसल की जुताई और बुआई सुरक्षित हो सकती है, अगर हम लगातार हाथों को साबुन और साफ पानी से नियमित अंतराल पर धोते रहें। नाक और मुंह को मास्क, गमछे या कपड़े से ढक कर रखें। आंख, कान, नाक और मुंह ना छुएं। आपस में 1 से 2 मीटर की दूरी बनाए रखें। इस समय केंद्र सरकार और राज्य सरकारें मिलकर प्रयास कर रही हैं कि किसानों को कम से कम दिक्कत हो। खेत की एक पट्टी पर एक-एक श्रमिक ही काम करें। फसल को छोटे-छोटे ढेरों में इकट्ठा करें। हर ढेर पर एक या दो श्रमिक ही काम करें। हाथ के औजारों को दिन में तीन बार साबुन और पानी से धोएं। एक दूसरे के साथ औजारों की अदला-बदली न करें। खाने-पीने के अपने बर्तनों का इस्तेमाल करें, एक दूसरे के बर्तन प्रयोग न करें। हर रोज धुले हुए साफ कपड़े पहनें। श्रमिकों के शौचालयों और हाथ धोने की जगह की ठीक से सफाई जरूरी है। थ्रेशिंग के दौरान भी इन सभी बातों का ध्यान रखें। जहां थ्रेशिंग का काम चल रहा हो, उसके आसपास थूकें नहीं। फसल के दाने मिट्टी या जमीन के संपर्क में न आएं। फसल उत्पाद को घर में रखने से पहले 48 घंटे तक धूप में रखें। कंबाइन, हार्वेस्टर, थ्रेशर, जुताई और बुआई की मशीनों को इस्तेमाल से पहले साफ करना और संक्रमण मुक्त करना जरूरी है। मशीनों के इस्तेमाल से पहले और इस्तेमाल के बाद हाथ साबुन से साफ करें। वाहनों, बोरियों, थैलियों और पैकिंग के दूसरे सामान की साफ सफाई पर भी खास ध्यान रखें और संक्रमण मुक्त रखें। फसल को वाहनों में चढ़ाना हो, बिक्री केंद्र तक पहुंचाना हो, बिक्री और खरीद के दौरान और नई फसल की जुताई तथा बुआई के समय साफ हाथ, मास्क का इस्तेमाल और एक दूसरे से 4 से 6 फुट की दूरी जरूरी है। खरीद केंद्र पर आने से पहले श्रमिकों की जांच। खरीद केंद्र पर भीड़ ना हो, इसलिए पंजीकृत किसानों को वाहनों के अनुमति पत्र के साथ एसएमएस के जरिए निश्चित समय पर बारी-बारी से बुलाया जाए। गोदामों पर खरीदी हुई फसल को लेने में शीघ्रता करें, ताकि श्रमिकों को रुकना ना पड़े। कोरोना के खतरे से बचाव और अधिक जानकारी के लिए आरोग्य सेतु ऐप डाउनलोड करें। देश में खाद्य सुरक्षा के ये सिपाही भोजन की निरंतर उपलब्धता को सुनिश्चित करते हैं, इसलिए किसान स्वस्थ रहे, तभी हम कोरोना वायरस से जीत पाएंगे, आगे बढ़ पाएंगे। किसान सबल, देश प्रबल। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी। सभनें सुनने आह्लें गी रोशन पासेआ जै हिंद जी। जिमींदार भ्राओ, जित्थै राही-बाही दा कम्म असेंगी सदा अगड़ा बधने आस्तै प्रेरित करदा ऐ, उत्थें गै एह् बी दिक्खने च औंदा ऐ कि बेल्ले-बेल्ले सिर केईं चुनौतियां, केईं मुश्कलातां साढ़े सामनै चानचक्क आनी खड़ोंदियां न। पर जिमींदारें जदूं-जदूं बी इ'यै नेहियां मुश्कलां साढ़े सामनै आइयां न, असें डटियै बड़ी कामयाबी कन्नै उं'दा मकाबला कीता, इस गल्लै च कोई शक्क नेईं। जि'यां कि हून गल्ल कीती जा'रदी ऐ कि लोकस्ट यानी त्रिड्डे न जेह्ड़े, टिड्डा दल जिसी अस आखने, जां साढ़ी डोगरी आम भाशा च सुलेआं बी आखेआ जंदा, की जे डुआरें दे डुआर उड्डरदे न इ'नें त्रिड्डें दे, ते एह् बड़ा मता नकसान करदे न। कोई बी फसल होऐ, कोई बी सैल्ला रुक्ख बूह्टा होऐ, तां एह् सुलेआं जेह्ड़ी त्रिड्डें दी, एह् नकसान करदी ऐ। एह्दे शा बचाऽ अस कि'यां करचै, इस सरबंधै च टैलीफोन राहें शेरे कश्मीर University of Agricultural Sciences and Technology related एंटोमोलॉजिस्ट डाक्टर देवेंद्र शर्मा हुंदे नै कीती दी गल्लबात असें जिमींदार भ्राओ तुसेंगी अज्ज सुनवानी ऐ। पर इ'यां करचै भई पैह्लें इक बार सुनचै योद्धा मियां डीडो दे सरबंधै च। सना करदे न असें गुलाम मोहम्मद ते उं'दे साथी। रणजीत सिंह ने जम्मू पर कीती चढ़ाई। रणजीत सिंह ने जम्मू पर कीती चढ़ाई। 2000 फौज जिसने जम्मू पुजाई। ओ 2000 फौज जिसने जम्मू पुजाई। मियां डीडो जरनैल गी कुसै खबर सनाई। ओ मियां डीडो जरनैल गी कुसै खबर सनाई। जम्मू ऐ जम्वालें दी खोड़ लोकें लाई। आखदे जम्मू ऐ जम्वालें दी खोड़ लोकें लाई। मियां डीडो ने साथी अपने ले बनाए। ए मियां डीडो ने साथी अपने ले बनाए। सब्भै कौमां कट्ठियां जिस कीतियां जाए। हिंदू मुसलमान से जियां सक्के भाई। हिंदू मुसलमान से जियां सक्के भाई। ओ लैंदा साथी अपने कर लेई चढ़ाई। ओ जेड़ा लैंदा साथी अपने कर लेई चढ़ाई। जगटी दा चलेआ डीडो पुजदा बावे जाए। ते जगटी दा चलेआ डीडो पुजदा बावे जाए। ओ बावे किले पर चढ़ियै नजर जम्मुआ गी पाए। गुमटै दे थल्लै दिक्खियै घमसान लड़ाई। गुमटै दे थल्लै दिक्खियै घमसान लड़ाई। आखदा बोड़ेआ माता कालका लेआ जम्मू बचाई। ते बोड़ेआ माता कालका लेआ जम्मू बचाए। ते रुआरें पारें तवी दे फौज दिखदा जाए। ते मारी छालां तवी बिच पार करदे जाए। हुन हमला कीता डीडो ने ओ फौजें पर जाए। हत्थ तलवारां पगड़ियां मूंढै ढाल रखाए। ते तबर ते बरछे पगड़े दे जेड़े करन लड़ाए। फौजें उप्पर सूरमे तलवार चलाए। तली पर जानां रखियां पिच्छे हटदे नाए। ओ मियां मोटा सिंह भी उत्थे पुजदा जाए। गुमटै दे थल्लै खेड़दे राजपूत लड़ाए। हुन रोशन शाह बली ने मदद कीती जाए। धड़ें दे उप्पर धड़ लग्गे लहू बैल बगाए। ओ धड़ें दे उप्पर धड़ लग्गे लहू बैल बगाए। जित्थे ते लड़दे डोगरे दिंदे धरती ल्हाए। ओ जित्थे ते लड़दे डोगरे दिंदे धरती ल्हाए। रणजीत सिंह दी फौज ओ पिच्छे दित्ती नसाए। ए बौड़ी माता कालका, ओ जम्मू लेई बचाई दे ओ जी। जिमींदार भ्राओ, बार तुसें सुनी मियां डीडो दे सरबंधै च ही। और जि'यां असें पैह्ले थुआढ़े नै गल्ल कीती ही कि जेह्ड़े त्रेडें दे हमले दी इक आशंका जाहिर कीती जा करदी ऐ और एह् घट्ट शा घट्ट नुकसान पजा, भाएं साढ़ियां गुआंढी रियासतां होन, कुसै बी एह् त्रेडें न जेह्ड़े नुकसान नेईं करन साढ़ियें फसलें दा। इस सरबंधै च केह् गैईं असें पुट्टनियां लोड़दियां, इस सरबंधै च जेह्ड़ी टैलीफोन राहें असें गल्लबात कीती दी ऐ डाक्टर देवेंद्र शर्मा हुंदे कन्नै, सुनो तुस। डाक्टर साहब, मता हारा स्वागत थुआढ़ा। बहुत बहुत शुक्रिया। सारे किसान भाई मेरा मता मता नमस्कार। डाक्टर साहब, जेह्ड़े जिमींदार भ्राऽ तुसेंगी सुना 'रदे न, इक ते एह् ऐ भई जेह्ड़ियां खरीफ दियां साढ़ियां फसलां न, ओह्दे आस्तै त्यारी बड़ी जरूरी, और फ्ही ओह्दे कोला बद्ध फायदा मिलै, ओह् ध्यान रक्खना जरूरी। पर हून इक होर नमां जेह्ड़ा साढ़े जिमींदार भ्राऽ सुनियै और दिक्खियै परेशान होई सकदे न, ओह् एह् ऐ कि जेह्ड़ा इ'नें कीड़े ते त्रेडें दा हमला। जी, जी। साढ़े जि'यां अस दिक्खने आं कि ग्रास हॉपर नांऽ कन्नै बी कीड़ा होंदा, पर एह् जेह्ड़े दूए त्रेडे, टिड्डा दल जिसी अस आखने आं लोकस्ट, एह् बड़े खतरनाक साबत होई सकदे न। ओह् कि'यां, दिक्खो, इं'दा ऐगड़े दा ऐगड़ जेह्ड़ा उडदा, 4-4 किलोमीटर लम्मा ते चैड़ा, ते ओह् ते कुतै बी जित्थै बी होङन उ'नें तबाही गै करनी। तां बिल्कुल, बिल्कुल। जेह्ड़े जिमींदार भ्राऽ तुसेंगी सुनै करदे न, उं'दे मनै च डर निं र'वै, तुस केह् आखना चाह्गे ओ साढ़े जिमींदार भ्राएं गी? में किसान भ्राएं गी अपने आखना चाह्न्नां कि असें डरने दी जरूरत निं ऐ कुसै चीज कन्नै। जि'यां साढ़े यूनियन टेरिटरी ने सारे लोकें कोरोना वायरस कन्नै लड़ेआ ऐ और बड़ी खूबसूरती कन्नै लड़ेआ, और दिक्खो, अस काफी हद तक रोकथाम करने च कामयाबी हासल कीती ऐ। ते इसी तरीके कन्नै असें इसी, जां त्रेडी दल जेह्ड़ा साढ़े आई गेआ साढ़े देश च इस वक्त, ते ओह्दे कोला डरने दी जरूरत निं ऐ। बस एह् जरूरी ऐ कि कुछ तुसें सावधानियां जरूर बरतनी। सावधानी केह् बरतनी कि तुसें अपने आप गी जागरूक रक्खना, अपने खेतरें दी, अपने जित्थें तुस कुसै बाग लाए दा, कुछ बी कीते दा, कुसै बी थुआढ़ी जमीन ऐ, तुसें रोज चक्कर मारना। पैह्लें उस तुस 2-3 दिन च कुतै जंदे होने, लेकिन हून कोशिश करनी तुसें रोज तुस इक बारी चक्कर जरूर मारी आओ, क्योंकि इस वक्त एह् जेह्ड़ा तुस दिक्खा दे ओ कि राजस्थान टप्पी गेआ, मध्य प्रदेश च आई गेआ, पंजाब च तक पुज्जी गेआ। ते पंजाब साढ़े ते कन्नै साढ़े सीमा लगदी ऐ। जी, जी। ते इस वक्त साढ़े पंजाब राज्य तो इत्थै बी I सकदा, लेकिन तुसें डरने दी जरूरत निं ऐ। साढ़ी सरकार ने, साढ़े प्रशासन ने, साढ़ी यूनिवर्सिटी ने, सारे एग्रीकल्चर डिपार्टमेंट जिन्ना बी ऐ, सारें मिलियै पूरी व्यवस्था कीती दी ऐ। बस तुसें एह् ध्यान रक्खना कि जिसलै बी तुसें हमला लब्भै कि कोई त्रेडी दल आई गेदा, तुसें इमीडिएटली अपने कंसर्न थुआढ़े एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे JAA न जां AEO न जां कंसर्न अफसर जेह्ड़े बी हैन, तुसें उ'नें जरूर जानकारी देनी उस्सै बेल्लै, ताकि मौके उप्पर एह् चीज रोकथाम होई जाए। लेकिन होर में एह् तुसें आखना चाह्न्नां कि तुस एह् मन्नी चलो कि इक जेह्ड़ा त्रेडी दल आंदा, हेकड़ी इसी आखने, ओह्दे च 1.5 करोड़ तक एह् जेह्ड़े त्रेडे न होई सकदे। ते 1.5 करोड़ त्रेडे दे मतलब कि, होर उं'दी खाने दी क्षमता ऐसी तेज ऐ कि ओह् इक दिन च 3500 लोक रुट्टी खाई जंदे। ते मतलब जित्थें ओह् चलगे, समझ लो कि उत्थें उ'नें पूरा पूरा बंजर करी जाना जमीन। इस कारण तुसें कोशिश एह् करनी कि एह्दी रोकथाम से सजग रौह्ना बस। होर अपने कोल दवाई, जो बी तुस देसी तरीके करी सकदे ओ, ओह् तुसें कोशिश करी सकनी। और इस बार एह् पैह्ली बार ऐसा होआ बड़े सालें बाद कि मौसम दे बदलाव दे कारण, क्योंकि इस बार दिक्खो राजस्थान च बेमौसमी बरसां होइयां, साढ़े कन्नै पाकिस्तान ऐ, और एह् दिक्खो कि एह् हेकड़े जेह्ड़े न, एह् आए न अफ्रीका दा, अफ्रीका दा टप्पियै ते पाकिस्तान टप्पियै अज्ज इत्थें एह् आई गे न। कारण एह् ऐ कि मौसम च बदलाव होआ दा, कि इस बार बेमौसमी बरसां होइयां, तापमान जेह्ड़ा हा उ'नेंगी बड़ा अच्छा लब्भेआ, जेह्दे कन्नै इं'दी जेह्ड़ी पॉपुलेशन ऐ, जनसंख्या जेह्ड़ी ऐ, बहुत जल्दी बधी। और इस कारण एह्दी जेह्ड़ी जनसंख्या दिक्खो तुस, लगातार उत्थें हून राजस्थान ने सारा खाली करी ओड़ेआ, जित्थें इ'नें इसी लभदे जा दे, हरियाली लभदी जा दी, उत्थें उत्थें एह् तापमान दे कन्नै कन्नै, बरखा दे कन्नै कन्नै एह् मूव करदे जा दे। ते इस कारण तुसें थोह्ड़ा जागरूक रौह्ना। साढ़ी प्रशासन ने पूरा त्यारी कीती दी ऐ इस लड़ने आस्तै, ते तुसें अवेयर रौह्ना बस, होर कुछ निं। जी। डाक्टर साहब, इक ते एह् ऐ कि साढ़े इत्थै ओह् बी हैन, जेह्ड़े ग्रास हॉपर जिसी अस आखने आं। जी, जी। ते इक एह् जेह्ड़े त्रेडें दा हमला जेह्ड़ा अस आखने आं कि बाह्रले मुल्खें थमां साढ़े इत्थै अतिक्रमण करियै ते हून साढ़ी रियासत च बी अस सोचा ने आं कि पैह्ले गेतरियां त्यारियां करी लैचै, इं'दे च कोई फर्क ऐ? जेह्ड़ा त्रेडा ऐ ना, ग्रास हॉपर जिसी आखने, जैसे लोकल इत्थै होंदा, ओह्दा गै दूआ रूप जेह्ड़ा ओह् एह् लोकस्ट होंदा। लोकस्ट केह् होंदा कि जिसलै इसी खाने गी बड़ा कुछ लब्भी जंदा अचानक, ते तापमान जेह्ड़ा ऐ ते मौसम जेह्ड़ा एह्दे फेवर च होई जंदा, उसलै एह् अपना रूप बदली लैंदा। समझो कि दूए रूप च आई जंदा। इ'यां एह्दे दो फेज होंदे, इक सॉलिटरी फेज होंदा, सॉलिटरी मींस कल्ला फेज, जि'यां इस ग्रास हॉपर तुस दिक्खो खेतरै च थोह्ड़ा बहुत आए दे होंदे, त्रेडे खा दे, जी, जी, जी। ओह् नुकसान निं करदे। दूआ फेज ऐ ग्रीगेरियस फेज। ग्रीगेरियस फेज मतलब कि जेल्लै बड़ी ज्यादा एह्दी पॉपुलेशन अचानक बधी जंदी। क्यों? क्योंकि मौसम दा साथ दिंदा, बरखा होई जंदी, बहुत ज्यादा हरियाली होई जंदी, बहुत ज्यादा झाड़ अग्गें पिच्छें होई जंदा, इं'दी जेह्ड़ी जनसंख्या ऐ, बहुत तेजी कन्नै बधदी। और तुस दिक्खो कि इक जेह्ड़ा त्रिड्डी ऐ, ओह् घट्ट तो घट्ट 1000 अंडे दिंदी ऐ इक अपने लाइफ साइकिल। जी, जी। ठीक ऐ जी? और अगर सिर्फ 1 स्क्वेयर मीटर दी गल्ल करचै, ते 1 स्क्वेयर मीटर च घट्ट तो घट्ट 1000 अंडा तुसें 1 स्क्वेयर मीटर दे अंदर एरिया च लब्भेगा। नेईं, 1 बाय 1 मीटर तुस सिर्फ एरिया खोदी दिक्खो ते 1000 अंडा होएगा। मीन्स कि 1000 त्रिड्डियां सिर्फ 1 स्क्वेयर मीटर एरिया च। ओह् तुस इत्थूं अंदाजा लाई लैओ कि थुआढ़े एरिया च अगर आई ऐ कुतै, ओह् किन्ना हैक्टेयर एरिया, उसी अगर तुस ओह्दे कन्नै जरब करचै, ते किन्ना ज्यादा कीड़ा एह् प्रकोप करी सकदा ऐ। और तुसें एह् ध्यान रक्खना कि इक ते रोकथाम आस्तै सब तो पैह्लें तुसें सजगता जेह्ड़ी बहुत जरूरी ऐ। इक तुसें टैलीफोन नंबर जेह्ड़ा ऐ अपना, बड़े कंसर्न जेह्ड़े एग्रीकल्चर डिपार्टमेंट दे न जां यूनिवर्सिटी दे न साढ़े साइंसदान, उं'दे कन्नै जरूर तुसें राबता रक्खना डेली। जी, जी। कि भाई अज्ज केह् मूवमेंट ऐ, कि'यां आ दा, केह् होआ दा, ताकि जिसलै बी एह् समस्या आए, उस्सै बेल्लै गै एग्रीकल्चर डिपार्टमेंट जां यूनिवर्सिटी दे साइंसदान दी उत्थें ओह्दे मौके पर गै ओह् रोकथाम सरबंधी कम्म करी सकन। ते इस करियै एह् चीज तुसें ध्यान रक्खनी ऐ। जी। हून एह् ऐ कि जि'यां एह् ग्रास हॉपर दी बी अस गल्ल करै 'रने आं और एह् जेह्ड़ा लोकस्ट दी बी गल्ल करै 'रने आं, और एह् जिसलै अगर बाई चांस रली जंदे न, की के इक ते जिसलै ओह्, ईश्वर निं करै भई ओह् त्रेडें दा दल ऐ, लोकस्ट दा जेह्ड़ा ओह् आवा दा, ऐगड़ दा ऐगड़, ओह् आई जा, फ्ही अग्गें ग्रास हॉपर बी कन्नै रली जान, ते फ्ही ते होर ज्यादा नुकसान होई सकदा जिमींदार भ्राएं दी फसलें दा। दिक्खो, ग्रास हॉपर कोला डरने दी जरूरत निं, ग्रास हॉपर एड्डी ज्यादा नुकसान निं करदा। लेकिन एह् त्रिड्डे दा दल जेह्ड़ा आ दा ना, एह् सब तों ज्यादा इस वक्त नुकसानदेह करदा। इस कारण में तुसें आखना कि सजगता जेह्ड़ी ऐ, सब तों पैह्लें ओह् जरूरी। दूआ कि तुसें अपना जेह्ड़ा कंटैक्ट ऐ, जेह्ड़ा साढ़े अपने डिपार्टमेंट कन्नै, यूनिवर्सिटी कन्नै, ओह् म्हेशा मेंटेन करना। ओह् त्रिये लोक, एह् तरीके तुसें करी सकदे, क्योंकि एह् स्वार्म कट्ठा चलदा, एह् जेह्ड़ा पूरा ग्रुप कट्ठा चलदा, है ना? ते तुसें लोकल लेवल इसी रोकथाम आस्तै कि'यां करी सकदे ओ कि जि'यां अस आखने थाली बजाओ अपने एरिया च, मतलब थुआढ़े खेतर ने थाली, उत्थै थाली बजाओ, जां कोई बी ऐसी चीज जेह्ड़ी अवाज करदी होऐ। तुसें कोई ट्रैक्टर लेइयै ओह्दी अवाज कीती, कोई मोटरसाइकिल ऐ, ओह्दी अवाज होई गेई, कोई ट्रांजिस्टर थुआढ़े कोल ऐ, है ना, रेडियो ऐ, ओह्दी अवाज कीती। ओह् इक होंदा कि एह् अवाज कन्नै ना जेह्ड़ा एह् डरदे न। ते डर दे मारे केह् होंदा, एह् उड्डी जंदे न, उस जगह पर नेईं बौंह्दे। अगर थुआढ़े कोल पटाखे बगैरा न, ओह् बी तुस अपने एरिया च जलाई सकदे ओ, ताकि शोर कन्नै, बेसिकली शोर पाना उस एरिया, जित्थें बी थुआढ़े एरिया च अगर आ दे न, ते सारे किसान जेह्ड़े अपने अपने एरिया च जमीना जाइयै, उत्थें पैली जाइयै शोर करन। उस्सै तरीके, चाहे ओह् ड्रम बजान, थाली बजान, रेडियो लान, मोटरसाइकिल कन्नै जां पटाखे लगान, उस्सै तरीके कन्नै जेह्ड़ा ओह् अवाज करनी, ताकि अवाज दे शोर बिच एह् नस्सी जान। जी। दूआ होंदा कि एह् जेह्ड़ा त्रिड्डी दल ऐ, एह् रातीं आराम करदा, ठीक ऐ, रातीं निं फिरदा ऐ। जी। सिर्फ दिन दे वक्त एह् केह् ऐ, अपनी मूवमेंट करदा। और मूवमेंट इन्नी तेज ऐ कि तुस सोचो कि इक दिन च 150 किलोमीटर तक एह् सफर करी सकदा। ते इस कारण कोशिश एह् करनी, जिसलै रातीं, जि'यां मतलब कि रातीं इक थुआढ़े एरिया च आई गेदा, तुसें रातीं जाओ, थुआढ़े कोल अगर स्प्रेयर हैन, स्प्रे अपने उस पूरा एरिया गी स्प्रे करी ओड़ो। अगर ओह् खाल्ली जेह्ड़े झाड़ उप्पर बैठे दे न, तुस उसी अग्ग लाई ओड़ो। जां दूआ एह् तरीका ऐ कि तुस धुआं करो। धुआं तुस दिन च बी करी सकदे ओ, धुएं कन्नै बी जेह्ड़ा कीड़े मकोड़े बगैरा ओह् उस जगह दा उड्डी जंदे। जे थुआढ़ी पैली ऐ, मतलब खेतर न, ते खेतरें अग्गें पिच्छें तुस केह् करो, धुआं करो। धुआं कुसै बी कन्नै करो, चाहे थुआढ़े कोल जेह्ड़ा घाऽ फूह् बूट पेदा ओह् दिक्खो, कोई टायर बगैरा कोई पराने न जां पराने कपड़े, कुछ बी थुआढ़े कोल ऐ जेह्दे कन्नै धुआं होई सकदा, ओह् तुस धुआं अपने खेतर दे अग्गें पिच्छें म्हेशा रक्खो। उस बेल्लै अगर तुस त्रिड्डी दा हमला होआ दा ऐ, ते दो तरीके तुसें दस्सी ओड़े में कि इक ते अवाज करनी अपने खेतरें च, दूआ कि धुआं करना, धुआं कुसै तरीके कन्नै करना। त्रीया कोशिश एह् करनी कि अपने खेतर दे अग्गें पिच्छें तुसें खंदकां खोदनियां, ठीक ऐ जी, गड्ढे खोदने बड्डे बड्डे। हून गड्ढे कि'यां, अस ट्रैंच आखने होन्ने। ट्रैंच किन्नी कि तुसें 2 मीटर चौड़ी करनी और घट्ट तो घट्ट तुसें ओह् 45 सेंटीमीटर, मिगी लाई लैओ कि गैह्रा करना, 1.5 फुट दे आसपास। 1.5 फुट? ओह्दे च तुसें पानी मतलब 1.5 फुट डूंह्गा? हां, 1.5 फुट डूंह्गा ते 2 मीटर चौड़ा। हां, फ्ही 6 फुट होई गेआ। हां, बिल्कुल, बिल्कुल। ते तुसें करना, उस ट्रैंच च केह् करना कि पानी भरी रक्खी ओड़ना, और पानी भरियै ओह्दे च दवाई सुट्टी ओड़नी। थुआढ़े कोल जेह्ड़ी बी कीड़े मारने आह्ली दवाई ऐ, चाहे ओह् मैलाथियान ऐ, चाहे ओह् क्लोरपायरीफास ऐ, कोई बी थुआढ़े कोल उस बेल्लै ऐ, इवन थुआढ़े कोल दवाई बी नेईं बी ऐ अगर, ते तुस जि'यां कैरोसिन, मिट्टी दा तेल ऐ, है ना, मिट्टी दा तेल निं ऐ, पेट्रोल ऐ, पेट्रोल निं ऐ, डीजल ऐ, कुछ बी दवाई थुआढ़े कोल ऐ, मिट्टी दा तेल ऐ, पेट्रोल ऐ, डीजल ऐ, कीड़े मारने आह्ली दवाई ऐ, ओह् तुस उस ट्रैंच च केह् करना, उसी सुट्टी ओड़ो, डोह्ली ओड़ो। क्योंकि जेह्ड़े एह् त्रिड्डी दल ऐ, एह्दे च पंज स्टेजां होंदियां, जेह्ड़ा एह्दा खाने आह्ला कीड़ा ऐ, जी, जी। एह्दे च पंज स्टेजां होंदियां। ते पैह्ली पंज स्टेजां न, ओह् उसी चलदियां, छेमीं स्टेज जेह्ड़ी ऐ, उड़दी ऐ। एह् जेह्ड़ी पंज स्टेजां होंदियां ना, ते ओह् रेंगियै चलदियां, ते ओह् अग्गें, क्योंकि तुसें खंदक खोदी होनी, ओह्दे च ओह् चली निं पाना, उ'नें बिच डुब्बी जाना। पैह्ली पंज स्टेजां तुस इसी रोकी सकदे ओ। ते ओह्दे कन्नै केह् होना कि काफी तुसें प्रकोप जेह्ड़ा ओह् घटी जंदा। ते सब तो लास्ट च अस केह् करने कि एह्दा रोकथाम करने आस्तै दवाई दा इस्तेमाल करने होन्ने। हून लेकिन दवाई दा इस्तेमाल ऐसा ऐ कि तुस पूरे एरिया च कट्ठे होइयै स्प्रे करने दी जरूरत ऐ एह्दे च। जी जी। ठीक ऐ जी। हून जि'यां पैह्लें साढ़े श्री नवीन अग्रवाल जी कमिश्नर सैक्रेटरी न, उ'नें मीटिंग बी लेई साढ़ी स्क्वाश जम्मू कन्नै। उ'नें पूरा आदेश दित्ता कि भाई अपने एरिया च तुसें पंप बगैरा, दवाई बगैरा सारी ओह् इस वक्त अवेलेबल करवा दे न पूरी डिस्ट्रिक्ट च। कठुआ होई गेआ, सांबा, क्योंकि जेह्ड़ी साढ़ी सब तों ज्यादा रिस्क ऐ, खतरा ऐ जेह्ड़ा, ओह् सांबा ऐ, कठुआ ऐ, जम्मू। साढ़े त्रै डिस्ट्रिक्टां जिंदे सब तों ज्यादा खतरा ऐ। मतलब जेह्ड़े बन्ने कन्नै लगदे इलाके न साढ़े, जेह्ड़ा बार्डर ऐ, बार्डर दे कन्नै। पंजाब कन्नै गै बार्डर थोह्ड़ा शेयर होआ दा ना, उत्थूं थोह्ड़ा कठुआ डिस्ट्रिक्ट होई गेआ, फिर सांबा डिस्ट्रिक्ट होई गेआ, कन्नै पाकिस्तान कन्नै लगदी बार्डर सांबा कन्नै बी ऐ, जम्मू कन्नै बी ऐ। ते इस तो साढ़े एरिया च इत्थें ज्यादा रिस्क ऐ। ते इस कारण उ'नें पूरा सारे जिन्ने बी मैह्कमे न, चाहे एग्रीकल्चर ऐ, हार्टीकल्चर ऐ, सारे उ'नें अलग-अलग टीमां बनाई ओड़ी दियां इस वक्त। और हर टीम गी उ'नें आदेश दित्ते भी तुस जिन्ने बी थुआढ़े एरिया न, जिन्नी तुसें दवाई चाहिदी, जिन्ने थुआढ़े पंप न, ओह् सारे इस वक्त ओह् खरीदियै रक्खा दे न। ते इस कारण किसानें गी कोई डरने दी जरूरत निं ऐ, बस तुसें सजग रौह्ना। जिसलै तुसें कोई लब्भे कि थुआढ़े इत्थें आ दा, ते तुसें अपने डिपार्टमेंट गी, कंसर्न एईओ, जेईओ, जो थुआढ़े कंसर्न अफसर न, उं'दे कन्नै जरूर राबता करना। जी जी। हून जि'यां डाक्टर देवेंद्र शर्मा जी, जेह्ड़े साढ़ा खरीफ दी फसलें दी अस गल्ल करचै, और साढ़ा जेह्ड़ा एह् जम्मू खित्ता ऐ, इत्थै केईं थाह्रें फसलां न जेह्ड़ियां ओह् गेतरियां लग्गी जंदियां, भाएं अनाज आह्लियां न, भाएं सब्जी आह्लियां न जां दूइयां। तां फ्ही एह् खरीफ दी फसलें दे हवाले कन्नै साढ़ी केह्ड़ी-केह्ड़ी फसलें गी ज्यादा नुकसान दे चांस होई सकदे न इ'नें त्रिड्डें दी बजह कन्नै? एह् जेह्ड़ा त्रिड्डा ऐ ना, एह् इसी अस आखने पॉलीफैगस होंदा। पॉलीफैगस दा मतलब कि कुछ बी खाई लैंदा, एह्दी कोई पसंद निं ऐ। इसी तुस जो मर्जी सामने आगा, इ'न्नै उसी खंदे जाना। जेह्ड़ी बी फसल तुस लगा दी, समझ लो, जो खरीफ दी लग्गने आह्ली ऐ, तुस समझो कि सारी फसलें गी बहुत ज्यादा खतरा ऐ। अस राजस्थान दी गल्ल करचै, राजस्थान च जिन्ना बी थोह्ड़ा उत्थै इस वक्त फसलां लग्गी दियां, ज्वार, बाजरा, मक्क, ओह् सारा खत्म कीता इ'नें। इवन थोह्ड़ा जित्थै महाराष्ट्र साइड बी हमला होई गेदा, मध्य प्रदेश हमला होआ, उत्थै उ'नें कपास लाई दी ही, ओह्दे उप्पर हमला होई गेआ। ते इस कारण कोई बी फसल अस एह् निं आखी सकदे कि ओह्दे खिलाफ ओह्दे घट्ट हमला करेगा, क्योंकि कोई फसल लगा दी ऐ, कोई बी थुआढ़ा बाग, सब्जियें फलें दा बाग ऐ, चाहे सब्जियां तुसें लाई दियां न, ते उ'नें सारे उप्पर एह्दा खतरा ऐ। तुसें दस्सना ना कि इक दिन च एह् 3500, 1000 हेकड़े दा ग्रुप ऐ पूरा, ओह् 3500 लोकें रुट्टी इक टाइम च खाई जंदा। ते इस कारण कोई बी फसल जेह्ड़ी ऐ एह्दे शा बचनी निं ऐ। अगर एह् हमला होई गेआ, ते इस कारण सारी फसलें गी एह् रिस्क ऐ। तां में किसानें भ्राएं गी आखना कि अपने कोल बी तुस कोशिश एह् करो कि दवा दा स्टाक जेह्ड़ा तुस लेई रक्खो, थोह्ड़ा बहुत अरेंज करी लैओ। गौरमैंट ने ते लेदा लेदा, लेकिन तुस कोशिश करो कि अपने लेवल उप्पर बी तुस दवाई कोई ना कोई अपने कोल रक्खो। हून दवाइयां तुसें में दो चार दस्सी ओड़ना, जि'यां इक ते मैलाथियान दवा ऐ, जी जी। ओह् कामनली बाजार च लभदी ऐ, है ना? ते इक दूई क्लोरपायरिफास दवा ऐ, ओह् तुस लेई सकदे ओ। दूआ इक मोनोक्रोटोफास ऐ, जां साइपरमैथ्रिन इक दवाई ऐ, ठीक ऐ नी? एह् चार पंज दवाइयां जेह्ड़ियां तुस ओह् लेइयै अपने कोल, कोई ना कोई दवाई इक अपने कोल लेइयै रक्खी लैओ। और कोशिश एह् करो कि तुस इस वक्त तुसें अगर फसल लाई ओड़ी दी ऐ, तुस इक जां दो दे उप्पर स्प्रे पैह्लें करी ओड़ो, प्रिकाशनरी तौर उप्पर, कि ताकि कीड़े दा प्रकोप ओह्दे उप्पर नेईं होऐ। क्योंकि तुस अज्ज स्प्रे करगे, उस दवा दा असर जेह्ड़ा घट्ट तो घट्ट हफ्ता 10 दिन तक फसल उप्पर रौंह्दा ऐ। ते मन्नी लैओ बाई चांस अगर उत्थै त्रिड्डी दल कुतै आई जाए, ते ओह्दे उप्पर जेल्लै तुसें फसल उप्पर स्प्रे कीते दा होगा, दवा होगी, ते ओह्दे उप्पर जेह्ड़ा हमला जेह्ड़ा ओह् कीड़े दा घट्ट होए। जी जी जी। हून जि'यां तुस आखा दे कि जेह्ड़े साढ़े फलदार बूह्टे न, जिसलै इ'यां अम्ब न जेह्ड़े ओह् फले दे न, जां लीचियां होई गेइयां, जां ढल्ले न जेह्ड़े जामुन, तां एह् जेह्ड़े फल न ते तां एह् मतलब कि फलदार बूह्टें और ओह्दे फलें गी बी नुकसान करी ओड़ङन? बिल्कुल सर, में ते आखना कोई बी फसल जेह्ड़ी ऐ एह्दे कोलूं बचनी नेईं ऐ। एह् हर चीज खाई जंदा, समझो तुस। एह् बूह्टे दी टैह्नी तक खाई जंदा। जेह्ड़ी थुआढ़ी निक्की निक्की फसलां ना, हून तुसें मक्क लग्गी दी ऐ इस वक्त, जां बाकी होर ज्वार बाजरा कुसै अग्गें पिच्छें लगदा, ओह् सुनो सारा बूह्टा ही खाई ओड़दा ऐ। इ'नें छोड़ना कुछ निं ऐ। ते इस कारण कोशिश एह् करनी कि भई तुसें दवाई अपने कोल जरूर रक्खनी किसान भ्राएं, जेह्ड़ी थुआढ़े कोल दवाई ऐ। इवन तुस अगर नीम दी दवाई तुस लेई लैओ, जि'यां असें अगर तुसें गल्ल कीती, जि'यां अम्ब लगदा, कोई लीची लग्गी दी, सो कि ओह् खाने लेई है ना, ते ओह्दे उप्पर केई बार किसान डरदा भई अस स्प्रे करगे, ओह्दा नुकसान ऐ साढ़े शरीर गी। तुस नीम दी जैविक दवाई जेह्ड़ी ऐ, नीम ऐ जि'यां, ओह्दा इस्तेमाल करो। ओह् 5 ml 1 litre पानी दा घोल बनाइयै तुस बूह्टें पर ओह्दा छिड़काव करी सकदे ओ। ओह्दे कन्नै केह् होंदा, जेह्ड़ा थोह्ड़ा टिड्डी ऐ, दल ओह्दे उप्पर हमला घट्ट करदा जां नेईं करदा। हून इस खतरे गी दिखदे होई, डाक्टर साहब, क्या एह् ऐसा चला, जि'यां तुस आखा दे कि थुआढ़े प्रिंसिपल सैक्रेटरी न जेह्ड़े, उं'दे कन्नै बी मीटिंग होई ऐ, जेह्ड़ा साढ़ा एग्रीकल्चर डिपार्टमेंट ऐ, एह्दे कन्नै जुड़े दे जेह्ड़े मैह्कमे न, और जि'यां साढ़ा स्कॉस्ट ऐ, एह् रलियै इक कोई टीम बनाई लैन, इक कोई ऐसी फोर्स यूनिट बनाई लैन, जेह्ड़ा एह्दे मकाबले आस्तै बिल्कुल त्यार र'वै? जी, जी, बिल्कुल सर, एह् टीम आलरेडी बनी दी ऐ। में साढ़े जमींदार भ्राएं गी एह् आखना चाह्न्नां कि इस वक्त तुसें डरने दी जरूरत निं ऐ। एह् आलरेडी प्रशासन ने सारी त्यारी करी लेदियां न। पूरी सैंट्रल टीम इक बनी दी, हर डिस्ट्रिक्ट वाइज टीमां इ'नें बनाई ओड़ी दियां न। हर ब्लाक उप्पर जेह्ड़े कंसर्न टीमां, ओह् बी त्यार न सर। ते इस कारण तुसें घबराने दी जरूरत निं ऐ। जि'यां तुसें अपने बस थोह्ड़ा सजग रैह्ना। जी, जी। जि'यां तुसें लगदा कि थुआढ़े, और डेली तुसें अपने खेतर च इक बारी चक्कर जरूर मारना, फिर दिक्खना कि कुत्थै आ दा ते निं ऐ। जी, जी, जी। डाक्टर साहब, कोई थुआढ़ा टैलीफोन नंबर होऐ जेह्दे पर जिमींदार अगर कुतै सेही करन भई हां जी, त्रिड्डें दी हरकत ऐ, ते ओह् झट्ट तुसेंगी उस टैलीफोन नंबर पर इन्फार्म करी ओड़न? बिल्कुल सर, बिल्कुल, बिल्कुल, बिल्कुल सर। में तुसें लिखाई ओड़ना हुनै गै। तुस सारे जमींदार भ्राऽ लिखी लैन, 9419117305। जी, जी। हां, 94191 17305। जिमींदार भ्राओ, जेह्ड़े साढ़े डाक्टर देवेंद्र शर्मा जी तुसेंगी जानकारी देआ 'रदे न, स्कॉस्ट च एंटोमोलॉजिस्ट न, इ'नें अपना टैलीफोन नंबर थुआढ़े नै सांझा कीता कि कुतै बी तुस सेही करदे ओ कि त्रिड्डें दी हरकत ऐ, ग्रास हॉपर दी हरकत ऐ, फसलें गी नुकसान करै 'रदे न, फलदार बूह्टें गी नुकसान करै 'रदे न, एह् नंबर जेह्ड़ा दस्सेआ शर्मा साहब ने, ओह् में रिपीट करी ओड़ना, 94191 17305। तां डाक्टर साहब, एह् ऐ कि जिमींदार भ्राएं जो बी एक्शन करना होऐ, जो बी कम्म काज करना खरीफ दा, तुस इक विशेषज्ञ होने दे नाते उ'नेंगी एह् बी सलाह देई ओड़ो कि कीड़ें दा मकाबला बी असें करना और कोरोना कोला बी असें सोह्गे रौह्ना, ते कि'यां आपसी छिंडा रक्खियै और मूंह बगैरा बन्नियै हैंड हाइजीन दा बी ध्यान रक्खना। जी डाक्टर साहब। दिक्खो, कोरोना कन्नै साढ़े किसान भ्राऽ आलरेडी लड़ा दे न इस वक्त, और बड़ी, दिक्खो, किन्नी परेशानी दे बावजूद बी इस वक्त दिक्खो जी, साढ़ी राह्ड़ जेह्ड़ी ऐ प्रॉपर होआ दी ऐ हर जगह पर, हार्वेस्टिंग होई फिर रबी दी पूरी। ते किसान भ्राऽ आपूं इक समझदार, साढ़े जमींदार, अस इं'दे कोलूं सिक्खने होन्ने ज्यादातर। ते बस में इस गल्ल कि तुस जिन्नी साढ़े सरकार प्रशासन जेह्ड़ा तुसेंगी रूल दस्सा दा, कि नियम दस्सा दा कि तुसें अपने इक दूए दा छिंडा रक्खना, अपना मास्क म्हेशा पाना, हत्थ बार-बार धोने, जां ग्लव्स, अगर तुस कम्म करा दे ओ खेतर च, बड़े लोक कम्म करा दे न, ग्लव्स पाई रक्खो। उसलै तुस खाओ पियो निं कोई बी चीज, इक दूए कन्नै शेयर नेईं करो, अपना पानी बक्खरा रक्खो, हर चीज ताकि तुस अलग-अलग रक्खो, ताकि तुसेंगी कोई बी बमारी बगैरा कोई बी चीज ना होए। और सजगता कन्नै, पूरे जोर कन्नै, लगन कन्नै इस टिड्डी दल दा अस सारे मिलियै रोकथाम करी सकने। बिल्कुल। डाक्टर साहब, इस जानकारी आस्तै थुआढ़ा बड़ा-बड़ा शुक्रिया। गल्लबात तुसें सुनी डाक्टर देवेंद्र शर्मा, जेह्ड़े एंटोमोलॉजिस्ट न, Sher-e Kashmir University of Agricultural Sciences and Technology, Chattha Jammu दे। ओह् तुसेंगी सोह्गा करै 'रदे हे भई किस चाल्ली कन्नै एहतियात बरतियै जेह्ड़ा नुकसान असेंगी होई सकदा, उसी अस घट्ट करी सकने आं। पर घाबरने आह्ली बी कोई गल्ल नेईं, की जे एह्दे आस्तै लोड़चदे इंतजाम न जेह्ड़े ओह् कीते गेदे न। प्रधानमंत्री किसान मानधन योजना। मिलेगा पेंशन का सहारा, कृषक ना होगा बेसहारा। जुड़ेगा खुशियों से नाता, कटेगा सुख से बुढ़ापा। सुरक्षित होगा अन्नदाता, सुरक्षित होगा अन्नदाता। प्रधानमंत्री किसान मानधन योजना से लघु सीमांत किसानों का भविष्य होगा सुरक्षित। और 60 वर्ष की आयु से 3000 रुपए मासिक पेंशन होगी सुनिश्चित। 55 रुपए से 200 रुपए की मासिक किश्त देकर प्रवेश कर सकते हैं 18 से 40 वर्ष तक के किसान। इस अंशदायक योजना में सरकार देगी बराबर का योगदान। सभी किसान भाई बहन इस योजना के लाभ के लिए जन सेवा केंद्र में जाएं और अपना निशुल्क नामांकन कराएं। प्रधानमंत्री किसान मानधन योजना, अन्नदाता के परिश्रम को संबल, पेंशन से सुरक्षित उनका कल। कृषि एवं किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार द्वारा जनहित में जारी। ते हून समां होआ 'रदा, रोशन गी देओ आज्ञा। चंगा जी, फ्ही जै हिंद जी। किसानवाणी प्रोग्राम दे इस भाग दे प्रायोजक हे कृषि ते किसान कल्याण मंत्रालय, भारत सरकार।